अक्सर जहाँ हजूर पाक की तारीफ से अल्लाह की बढ़िया गल करे क्योंकि आस्थान से आए बैठे थकजरी में बैठे अम्माबाद अउज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वरफ़ाना लक ज़िक्रक सुभान अल्लाह सदक़ल्लाहु मौलाना अल अज़ीम। मेहरबान बिरादरम जनाब मेरे मोहसिन हजरत किबला ख्वाजा गुलाम कासिम साहब आफिर बारू शरीफ आस्थान आली आफिर बारू शरीफ हजरत किबला साहबजादा सजादा नशीन जनाब अब्दुल गफूर साहब आस्थान आलिया जोर बश कबेरा साहब मेरे रियाज साहब उलमाओ मशेख दोस्तों बुजुर्गो अल्लाह ते अल्लाह के रसूल नाल प्यार करना ले मेहरबानो अल्हम्दुलिल्लाह मैं पहली दफा हाजिर होया इनकी मेहरबानी याद फरमाया ने और ये महफिल ये प्रोग्राम जिथे अल्लाह के महबूब की तारीफ होवे हजूर पाक की विलादत की तारीफ होवे वो तो मुसरे कायनात को लोग तनी साबू लोड़े मुसरे कायनात अल्लाह का महबूब सुभान अल्लाह जिसी साहब पढ़े सोने अल्फाज इस गल करके यकीन मनो काफी उलमा ने तशरीह की है कि स्वाद जी रात है हजूर पाक की विलादत का उलमाए किराम ने लैलतुल कद्र की रात जुम्मे की रात या बाकी बातों की रात तू अफजल रात यकीन मनो मैं तमाम गुआदार जिते नबी पाक की तारीफ नहीं मुक्ति तनकीद की दौड़ के सारी हयाती गुजर वैसी नबी पाक की तारीफ नहीं रुकी जेड़ा मोहसिन अपने परवरदिगार आलम से अगू इबादत इबादत सिर्फ अपनी उम्मत की बख्शे की दुआ और एक गिनो के आप दे आल मुबारक आई क्या दुआ जाना की मालिक नहीं बारदान सब कुछ कर सकते हैं लेकिन दीन बचावने वास्ते अपने नाने दा दीन बचाव सब कुछ कुर्बानियां क्या बात असल में ते कीवे तारीफ ना कर एक दिहाड़ा आज आए बैठे हो तशरीफ गिन आए हो क्या समझे बैठे हो कि आम में पहले तो ते अल्लाह और अल्लाह दा रसूल तो अर्ज खुश थी और कितने तुहाडे मसले तुहाडे तकलीफा तुहाडे दुख तुहाडे दर्द अल्लाह रंग लावे तो बहरहाल नबी पाक की तारीफ के नाल नाल मैं मुख्तसर गल करनी है आस्थाने ते आए बैठा उधरपुर शरीफ ते कुलां ते कठे होया है ते उत्थे जिक्र होंदा रहे मैं आखे मैं थोड़ी गल करना चाहना मैं खैर सब को लेकिन गल वो टाइम खत्म हो गया है आज इस पाक महफिल के वसीले तारीफ तो नबी पाक की होनी चाहिए लेकिन अल्लाह के वली अल्लाह के नेक बंदे कोई ये वली मिला तो कर करके बने नबी पाक की तारीफ ये वो लोग ना फर्ज चुके ना वाजिब चुके ना मुस्तहब चुके कोई आए दर तो फैज पाक गए
کہ ولایت کی تو ملی ہے سبحان اللہ یہ زہور بخش ہو گئے یا پیر بانو صاحب کی تو ملی ہے سبحان اللہ نعرہ تکبیر سبحان اللہ یا پیر سیواک شریف عاشق رسول میں نے پردہ دا سی حضرت قبلہ خواجہ غلام حسن رحمت اللہ علیہ سبحان اللہ اور اسلام دی جنگ دی جا ننگی تلوار سبحان اللہ اشارہ کرنیاں تے کافر کلمہ پڑھدا یہ مقام ولایت دا آخری مقام ہے فنا فلا دا مقام ہاتھ پیر بندے تھے لیکن حکومت تو جاری تھی اور کیویں ملیا اے پاک نبی دی تعریفہ کر کر سبحان اللہ سلطان دے عمل کر کر تے جتھوں ملی ہے انہاں کیا فرمایا ہے پتہ ہی ہے پیر پٹھان کیا فرمایا ہے سبحان اللہ 40 سال موسیٰ زئی شریف خدمت کی آپ نے اور یہ بھی روایت ہے فیوزات موجود ہے خیر صاحب عبدالغفور صاحب کہ آپ بڑے حضرت صاحب خواجہ سراج الدین صاحب کا دور ہے آپ تکلیف نہ لو نیاں 48 میل ہے موسیٰ زئی شریف تو ڈیرہ اسماعیل خان کتنا 7 کم و بیش جگہ آ گیا رہے بڑے حضرت صاحب پیدل بن جانا شامی عشاء دی نماز پڑھ دیں دبئی کے نام اپنے پیرے کامل واسطے دبئی کے نام گنا نیا ایک نہیں ایسا بنیا 40 سال یہ کم و بیش غلط گل نہ کرے رات دا ٹائم ہے اسور دا ٹائم ہے حضرت قبلہ میں نے پیر سونے خواجہ سراج الدین صاحب دامانی رحمت اللہ علیہ مسجد چو پوڑیاں تو لاندے پے مسجد دیاں پوڑیاں جو موجود ہیں پوڑیاں موجود ہیں آستانہ موجود ہیں مزارات اور فیض موجود ہیں سبحان اللہ آپ پوڑیاں تو لاندے پہن ایوے جو دین پہیے نہ تاجت ہے گٹھا نے تے چوتا مار کے غلام حسن گانے چھاڑے سبحان اللہ سبحان اللہ جٹ سواب کے کرنے دا کھڑے گانے چھاڑے میرے فرمایا نے پٹھان ذرا سخت آپ نے فرمایا غلام حسن تیکو میں ٹھیک ہے ہفتہ منع کرے دے بہت دی رات ہے لوری کھلی کھڑی ہے ٹھاٹے تے تو اے گارے تو نہ گیا اگر تیکو بخار ہے تکلیف ہے کمزور طبیعت مالے تھے سوڑا گارا مرنا آئی فجر گلے پانی دے منا سبحان اللہ آپ نے فرمایا میں منع کی تکلیف نہ آنے آپ نے فرمایا راضی تھی وہ میں جو تے بات شروع کی گن کائی بات جلال آئے نا سونے پیر پٹھان کو کیا کمی ہے سبحان اللہ جوش ہی چاہے اوہ غلام صلی اللہ علیہ آپ ڈر گئے نبی آج میں مریض نہیں جا کوئی ناراض تھی نا آپ نے آکے او رہا آکے میں ہاتھ دھو گی نا گھر آنا کا کرے وجود دوتے حضور میں نماز ہی پڑھنی ہے تہجد ہی پڑھنی ہے تو میں حضرت ہی نا نہیں او رہا تو جلدی آ آپ اگھا تین ہوا کہ گھرے نار میں جو بولا یہ گھرے نار جی میں کھڑے ہی میں آ بیلو تے جلے قریب ہے نا جٹ سواب تے نظرِ کرم تھی ہے گل نہ لینے انہاں وجود جڑا گارے دا کھڑا ہے گل نہ آکے وانجو غلام حسن جو آگ سے رب پوری کرے جو آگ سے رب پوری کرے سیا پوری کرے سی ایک کام تک کر اتنی چھوڑی بانجڑی ایسا روٹی کھاؤں اتنی چھوڑنے جڑی ایسا لنگر چلتا رہا آپ رو دے پیرا تے ڈائے پہ باپ کیا آئی ایک چھوٹا جہ بھی اب آگا کفار آگے دربار دوتے جلے انہیں
جنہیں کرم کی گئے آپ کئی جاڑے رہ جن تھائیں تے آپ اے نبی پاک دا کرم جن یہ میں تھا سبحان اللہ وسیلے نال گل بیٹھا کرنا میں سمجھو بھائی سبحان اللہ آپ کفار ہے کافی تعداد حضور اے جڑا تیرا غلام حسن ہے بڑا ظالم آدمی ہے بڑا تنگ کریں دے ساری گائیں کون دے چا دانت کون دے چا زبا کر دیں دے مہربانی کر ایک گاں ایک دانت دے بدلے اسا تک سو سو بکری دے نہیں سو سو لنگر بیٹھ دے نہیں ایک منع کر چا آپ نے فرمایا ٹھیک ہے تو سب شام دا ٹائم ہے کفار جنہیں تو سب بنجو پیر پٹھان فرمایا دا تو سب بنجو ایک میں سمجھے نا فجر پیشی لگ دی سویرے والا بھائی رات جرے تھے نا فقیر غلام بسر کو آرام نہیں آیا بھائی پیشی تک گئی ہے پائے میرے پتہ نہیں کیا فرمائیں نا آپ نے رات رات درویش کٹھے کیتن جتنے انہاں کے جتنی چھڑیاں ٹوکے لگتے ہوئے بول کیا با سبحان اللہ عشاء تک سارا سامان میسر تھی جائے غرفا کھڑیا سبحان اللہ ای موزے ای علاقے جتھا گاں کھڑی جتھا دان کھڑی ہے بسم اللہ اللہ اکبر سبحان اللہ بغیر پوچھے پورا وہ علاقے دی تمام دے علاقے دی جتنا مال کھڑا ہے رات و رات آپ نے ذبح کر سویرے سدا گیا کفار روندے پٹیندے رڑدے آئے تیرا جٹ فقیر چنگے غلام حسن تیرا خلیفہ تیرا نوکر تیرا مرید تیرا تابے دار تیرے دربار تے راندے کمزور جیا بندہ ہے اون تے رات ساری تباہی کر دیتی ہے آپ نے غلام حسن اے کیا کیتا ہی سبحان اللہ حضور بیا کٹ کرا حکم جو ہی میں آئی اور بانجو میں بھی راضی ہوا جو کی اور پھر لمبی گفتگو نہ کریں دے یہ کاستانی تے آئے بیٹھے یہ یاد رکھو جنہ دے نالی نبی نسبت پیر بارو اور حضرت خواجہ غلام حسن لال یہ کیا سمجھتے ہو یہ مر گئے فساد کر گئے پردہ کر گئے اللہ تا بڑی دنیا تے مقید تے پابند ہوں دے پریشان ہوں دے وصال تو بعد پھول کھیل دے آج مزار زندہ ہے دیتا پہ کون کون آیا بیٹھے سونیا دی محفل جاری ہے اور فیض جاری کہ تھوڑی خدمت کا زیادہ کی تھی ہے اور تو آنی مقبول و منظور ہے اللہ دے فضل و کرم دا اور ایک دلیل دے دے ماں دیکھتا حدیث مبارک تاریخ کی چھے علماء جسے ہیں جیلون بار ذکر تھا ہے کہ وصال اللہ دی ولید آپ کی مرضی دا سبحان اللہ وہی شک یہ لے منشا ہوں گی یوں ملے تھی دا لیکن اگر ٹورو میں کہانی اگر ٹورے نہ وصال تو بعد وہ زندہ ہوں دے اگر تو دوڑا فیض دے لے سبحان اللہ ہوں دی میں ایک سامنے طورے پیش کرا اندھا پیر کامل نے کیوے ثابت کیا ایک تاریخ ہے نا حدیث موبائل جو ہے علماء اکرام جسے در حق کے آپ سادہ گھر پہلے کچھ آئی سمجھ آنے پہی سادہ گھر پہلے کچھ آئی ڈبی مکوری دے نال اون تو بعد سٹا کر سوا گئے یہ تھا قوم بیٹھ گئی آپ کو آکھا گیا آئی یہ جیری جہاں زمین گندہ پہ ڈیرے لیندہ پہ اتا تھا جنگل ہے اتا جن اتا حمزاد اتا بلائین اتا کیوں گندے ہو آپ نے فرمایا خدا رحم لے سی سبحان اللہ اچھی میں جگہ سبحان اللہ تو میں گل پیا کرے نا کہ آپ دا وصال ہویا نہ گدیاں نہ ٹرینہ نہ کوئی سواری کو نہیں آپ دا متعلق کم بیش وصال ہوئے آپ پنگوڑے چھ پاکے کیونکہ انگلے کفر اسلام دی ضعیف انڈاڑے کفر اسلام دی جنگ ہے انہیں دنیا لکھا دی تعداد جڑ سے باغ دے پیچھے پھڑ دی ہوئی ہے سبحان اللہ آپ پنگوڑے رکھا گیا آپ کو چاہ کے تے گدی آنن راہ کے نماز دا ٹائم انہیں تھکاوٹ ہوں دیے صحیح کر دی آنن جیلے کروڑ اسٹیشن تے آئے ہیں اے میں صرف نسیدہ پہ آلہ نے ولیدہ کیویں
मैयत मुबारक रखी गई ते नमाज पढ़ गिनू सही कर गिनू थके वदे उठाई एक रॉट वडा ठाकर वडा सेठ जेड़ा सारी हयाती वडे हजरत साहब को लुकदा रह गए ए मैं देख सी ते कलमा पढ़ना सुभान अल्लाह मैं लुका वदा ओ नी आया सामने ऊंडी बार जेले को पता लगे ना तो बहुत बड़ा सेठ है स्टेशन करोड़ दा जले पता लगे में फौत थी जन विशाल करके आए आके है जी बापू दिखाओ तो सही क्या बात सुभान अल्लाह जेड़ा कलमा पढ़ेंदा है सुभान अल्लाह बापू दिखाओ तो सही जट सिवा सुभान अल्लाह फुल फाय जो पदी लड़ाई पे गई जंग पे गई कहे आके न दिखाओ काफिर हिंदू है मुंह तक नहीं आया विचो चांद नरम दिल है हुआ के यार आधा जो पै मिन्नत जो करेदा तुसा मेहरबानी करो सुभान अल्लाह ये काफी देर पैसो मुबासर है जी बेटे साहब पुराने बंदे ने जैसा ये कर और फिरजात पे चले अखीर खुलफा ने फैसला की ते आ मडो एक देख सुभान अल्लाह सुभान अल्लाह जिस वेले करीब है आपने जसदे खाकी दे करीब पर्दा लाया के उठाया के ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह ओने सो अल्लाह दा वली ओने जिंदा के विसाल का जिंदा ए उना दे खलीफे ए उना दे नौकर ए इना खिदमत उना दी कीती क्या आज बाजार इते तो पड़ीता नहीं पिया ओए सुभान अल्लाह ए सोने दी महफिल च आए बैठो नबी पाक दी विलादत दी महफिल च सुभान अल्लाह इंशाल्लाह फैज पा के वेसो तोरे दुख टालवे सन तोरे मुसीबत टालवे सन सुभान अल्लाह आखरी गल टाइम काफी हो गए एक दुआर अल से बैठन हाई नबी दा फलाम मेरा फलाम नबी दा फलाम सुभान अल्लाह आशिक रसूल है आप बैठन ते खुलफा काफी सारे बैठन आलम फाजिली बैठन ओए मारे गल सुनो खलीफा जलाल ओ फलाना आप तर्ज तकल्लुम है मारे गल तो सुनो भाई जी आप फरमांदे पैन यार मैं नाल तो बड़ा प्यार कर दे तो पता है कि मैं तार नाल खिदमत करना अल्लाह को पिंदा मंदा तो को फैज जाब करना अल्लाह को ये जगह दे करम हुंदे ते नबी पाक दे महबूब तक करम सुभान अल्लाह लेकिन एक गल मेरी याद रखो तवज्जो नाल सुनाए एक गल मेरी याद रखो मैं नाल ता प्यार करंदे हो जदा मेरे बच्चियां नाल प्यार करे सोबत मैं दस नारे तकबीर नारे रिसालत मैं नाल ता प्यार करंदे हो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह करम च करंदे जो आधा वो पूरियां करंदे करम पीर पठान दा करम पीर बारो ते सुभान अल्लाह करम पीर ज़हूर बख्श कमेरे ते सुभान अल्लाह ये कहनिया निशानियां क्या बात सुभान अल्लाह आपने फरमाया मैं नाल ते प्यार के जड़ा मैंने बच्चे नाल प्यार बस मैं खुश सुभान अल्लाह और याद रखो ये मौजूद हैं अस्ताने मौजूद हैं ये दे पैन फैज अगर तू लोड़ है इंशाल्लाह आए करो अल्लाह ताला और तो सब तो ज्यादा ये जड़िया नबी पाक ये महफिल पाक मिला दिया मेरा इधे जरूर शिरकत जाओ तर जाओ सुभान अल्लाह ये अल्लाह सही सारी आई बात तक करो नमाज पढ़ो हज करो ज़कात दो कुरान भी पढ़ो लेकिन सोना असर उमल ते तेरे नबी पाक दा इश्क दी गल ओ सदका उन दे हर से मिली पई सुभान अल्लाह ए तमाम चीजा नबी पाक दा सदका है ए कायनात तू ए जान तो फिर अगर तारीफ न करे सु दे सारी इबादत सारी आए सरियास तक क्या करे से ये मारफत किने बस क्या करे तो दोस्तों अल्हम्दुलिल्लाह मुबारक होवे अल्हम्दुलिल्लाह पीर सहबान को मुबारक होवे बड़ी सोनी महफिल बड़ी तादाद अल्लाह ताला तुम्हारी खैरात मकबूल और मंजूर फरमावे इस आस्थाने को आबा पीर बान दे आस्थाने को सहबजाद कहानी की इत्तेफाक इत्तेहाद बरकता ता फरमावे ओने सहबजाद कहानी और अब्दुल फोर साहब से ज्यादा नशीन आए करो इवे समझो मैं जो अर्ज करना बैठा वो गल है जी मैं तू आगे दस फरमा के मैं नाल प्यार करें दो उन्हें नाल करे सो तो पता लगे अगे तू डोड़ा करो वमा अलैना इल्ला अल बला